ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेणयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुत्रमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेणयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुत्रमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं
रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभाग्यभवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं जं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभाग्यभवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं जं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु
योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्यं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्यं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु शतनाम स्तोत्रम संपूर्णम।
ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं जं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीविष्णुशतनाम स्तोत्रम संपूर्णम्। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं जं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुच्छमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूपस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीविष्णुशतनाम स्तोत्रम संपूर्णम्। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं जं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं
रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुत्रमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूप अस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः श्रीविष्णुशतनाम स्तोत्रम संपूर्णम्। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलशायनं जनार्दन हरिकृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं बारहं पुण्डरीकाक्षं नरसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तं चं व्ययं नारायणं गदादाक्ष्यं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्वरं देवं भूधरं भुवनेश्वरं वैताररं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भपीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञ त्रिमूर्तिनन्दकेश्वरं रामं रामं हैग्रीवं भीमं रौद्रं भवद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशीसुदनं वेण्णयं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हीर्णरेत्सं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलनिष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हीर्णतनुसङ्काशं सूर्यपुत्रमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपं रूपं च स्वरूपरूप अस्थितं सर्वज्ञ सर्वरूपस्थं सर्वेश सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभु योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामशतमदिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वसर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुताय स भवेद् वैष्णवनरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रयानसहस्राणि कन्यादानशतानि च ग्वामलक्षसहस्राणि मुक्तिभागी भवे नरः अश्वमेधायतुं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः श्रीविष्णुशतनाम स्तोत्रम संपूर्णम्।